राम राम जी सारा नै। इस सवेरे के बज रहे हैं 6। अर कोले सिलाण आई थी बाहर, जब देख्या बाहर बहुत घणी धुंध आज तो, मतलब धुंध भी ठंड भी कति न्यू ठरै है सब किमे। तो जाडा घणा है। अर आज है मावस, बालकां की तो छुट्टी थी, लेकिन मावस का चक्कर में तावला उठणा पड़्या है, क्योंकि आज खीर बनाणी है मावस के धोक मारण खातर। तो उस खातर बखत तो उठी थी, जाडा है आज। आज सब तै बाध धुंध है इब्ती की। रोज यो ही बात कहणी पड़े है, आज बाध है, आज बाध है, लेकिन वाकई में देखो आप, दूर तै ही, मतलब नज़दीक का भी कोनी दिखदा, इतनी तेज़ धुंध है। और लाइट जलै है स्यामी आली, वा बिल्कुल नज़दीक है, वा भी मतलब वो कोनी दिखदी। हीटर राख्या था चला, रात रै बंद कर दिया था, सवेरे उठदे ही चलाया, फिर करया मन्नै पाणी ताता, अर पाणी ताता करके पिया। साथ में धर दिया था मन्नै दूध गरम, गैस साफ करके ना खीर बनाण खातर। अर ये चावल दाऊं सुथरी ढाल धो दिए थे, दूध उबल गया था, उसमें गेर दिए थे पाछे चावल, अर ये थोड़े मखाने पड़े थे, वह गेर दिए थे। अर गैस मंदा कर दिया था, इस पर धर दी थी। फिर काढ़ी मन्नै झाड़ू, अर मंदी गैस पर अपना बनी गई खीर। अर आज बनाऊँगी मैं आलू मटर की सब्ज़ी खीर के साथ में। आलू मटर थोड़ी ही पाणी आली सब्ज़ी बनाऊँगी, बालक राजी होके खा ले हैं। अर खड़े मसाले गेरा पाछे थोड़ी स्वाद बन जा है, मतलब पूरियां के साथ सब्ज़ी खाया करो, उसा टेस्ट आओ है, तो बालक राजी हो जाएंगे। तो अपने मसाले भुन गए थे, प्याज दो थे, दो का मोटे मोटे काट के गेर दिए थे मैंने, टमाटर अर मसाला भुंद्या पाछे मटर अर आलू गेर दिए थे अपने। अर इसमें तीन चार सीटी मराऊँगी, मतलब दाऊं आलू गल जा। फिर इन्हें थोड़ा हा उस मैसर तै फोड़ दूँगी आलूआं नै, भाई इनकी तरी हवा मिक्स हो जा। साइड में अपना खीर बनन लाग रही थी, चीनी गेर दी थी मैंने, और लास्ट में थोड़ा हा गोला घिस के नारियल वो गेर दिया था। तो खीर बन के हो गई थी त्यार, नहा धो ली थी, नहाया पाछे कर दी थी जोत मंदिर के में, और फिर बाहर तुलसी में कोन करी, आज है एतवार, एतवार आले दिन कोन करा। और या धुंध देख लो भाई, इब्बी इसी है, कुछ भी कम नहीं हो रही है। जाके नै 11:30-12 बजे खुली थी आज तो धुंध, तो धुंध है। इब चालांगे भीतर, भीतर आई तो बुढ़ानिया साहब गए थे उठ, उठदे ही फोन राख्या था ठा, और आरव अर अनाया सुत्ते थे। तो इनती दिया मन्नै गरम करके पाणी, और फिर धर ली थी अपनी चा। बालकां का दूध काढ़ दिया था पहले गरम करके ना, उठेंगे जद पी लेंगे। और बाद में उसे में अदरक और वह गेर के ना अपनी चा बननी धर दी थी। एक कप में गेर ली थी थोड़ी सी खांड, दोनों में, मैं अर बुढ़ानिया साहब पीवांगे चा गरम गरम। और साथ में ले लिए थे रस, बिस्कुट हो रहे हैं ख़त्म, तो रस ल्या राखे हैं। सवेरे सवेरे खाली चा कोन पीवां भाई, किमे थोड़ा बहुत खा पी लिया हूँ उसके गेल। रोटी वारी बनाया करां ज्यादा, तो चा बना के ले आई थी मैं। और बुढ़ानिया साहब अपने ऊपर बैठ के पीवां थे, मैं तो पिया करूँ नीचे बैठ के। तो मन्नै अपनी चा पी, बुढ़ानिया साहब ने अपनी पी, इतने उठ गया था आरव। और इसका पापा बोल्या, आरव छुट्टी पड़ेगी शायद, जाडा घणा हो रहा है। तो आरव बोल्या, मुझे गाँव नहीं जाना। सवेरे पहले ले आया आँखां में पाणी, बोल्या, के हो गया? बोल्या, गाम में जाया पाछा मन्नै क्रिकेट मैच कोन देखण देंदे, कोई टीवी पर कोन चलाण दे। बोल्या, ठीक, ना जाइए। या फिर उठ गई थी अनाया, दोनों हो लिए थे खड़े, हमने चाह पाणी ली थी पी, अर बालकां ती प्या दी थी। और फिर बुढ़ानिया साहब आज जाओगे उवारी थोड़े से, तो दोनों बालकां ने ठा ली थी अपनी बॉल। और बुढ़ानिया साहब की 1 घंटा खूब प्रैक्टिस कराई सै, मतलब अनाया ते ही दे देवे तो आरव करा मन्नै कोन खिलावे, और आरव ने दे दे तो अनाया रोवे। तो एक हाथ में वो, एक में वो, सर्कस में होया करे ना जोकर, एक जना दो दो तीन तीन बॉलां ने घुमाई जा, वो एक काम बन रहा था। मखा आज सही है, आज बालकां के थ्याए हैं, तड़की तड़की सही प्रैक्टिस सी करवा दी। वो तो हाल चाले कोनी, तड़की ड्यूटी पर चल जा हाँ, सांझ ने आके सो जा हाँ, बस पार्क पुर्क का नाम में छूट रहा है। ड्यूटी आला ही चाले है सारे दिन। तो बालकां ने सही खुबात सी करवा दी आज, हार गए थे आखिर में, बोल्या छोड़ो इसने। फिर रोटी बनाण खातर कर लिया था मैंने पाणी गरम, अर इब उसणूंगी चून। चून लिया था मन्नै उसण, अर अपणी सब्जी बण की हो री थी त्यार, अर एक साइड बण ली थी अपणी खीर। ये बुढ़ानिया साहब नहा लिए अर नहा के करेंगे जोत, मावस की जोत लगाया करां भाई। पितरां की वो है या, तो इसमें खीर बणा है। अर दो रोटी मन्नै पहली मावस का नाम की काढ दी थी, या बुढ़ानिया साहब नै कर दी थी जोत, अर म्हारी रोटी ली थी बणा। अर आज बाळक भी उवारी नु आए थे, क्योंकि छुट्टी थी, जाडा था, तो नहाया पाछै इननै दिया सूर्य देवता ती जल। आरव पहले नहा के बाहर भाज गया था, जल दे गया था, फिर बैट बॉल ठा ले गया फिर। अर फिर अनाया नै भी दिया सूर्य देवता ती जल। अर इसका पापा भी ड्यूटी खातर हो लिया था त्यार। अब भाई फोन आओगा, फोन आंदी ए जाणा पड़ेगा, तो वर्दी पहर राखी थी। आड़ै अनाया थी, अनाया भी आपका बैट ल्या री थी, तो जल दिया पाछै या भी खेली है। आरव खेलदा हो तो इसनै मतलब सुहावै ए कोनी कि उसनै कोई बॉलिंग क्यां तै करै है, साथ में इसनै भी चाहिए। बैट बॉल ठा के जद्दे खड़ी हो ज्या है, लड़न तै मतलब रही जा बस। तो बेलपत्र में भी जल दे दिया था और फिर लागे थे बाहर खेलण। ये लत्ते काल के आले पड़े थे और ये नहाए थे, वे तौलिए तालिए पड़े हैं। घाम लिकड़ गया था इब थोड़ा थोड़ा, अर इब इन्नै सुखा के आऊँगी मैं घाम में। तो लत्ते कपड़े सुखा दिए थे मन्नै तौलिए तालिए। आरव अर अनाया खेलण लाग रहे थे, इसका पापा करै था बॉलिंग। तो आज तो 2-2.5 घंटे सारे खूब खेले हैं बाबू बेटे तीनों जणे। भीतर जाके न मन्नै रोटी घाल ली थी, ड्यूटी आळा का आ गया था फोन, अक रोटी घाल दे। तो आज ड्यूटी पे लेके कोन गए, क्योंकि 11:30 बजे गए थे, तो रोटी खा पी के गए थे। फिर हमनै सारयां नै बैठ के खाई रोटी। अनाया की न्याड़ा लिए जा है। फिर बुढ़ानिया साहब चल पड़े थे अपने ड्यूटी पे। यो हमारा पड़ोसिया का कान्हा, छोरा का नाम है। यो भी आरव की ढाळ बहुत क्रिकेट खेलै है। तड़के ही लिकड़ जा है खेलण खातर, सांझ तई बस यो ही चाली जा है। खेल खेल, पढ़ां तो कोनी बाळक, अर खेल पे ध्यान दे ही राखै। न्यू ए आरव है, मौका देखी जा है। तो बुढ़ानिया साहब कै जा पाछै आई मैं भीतर, अर आज होगा क्रिकेट का मैच इंडिया और न्यूजीलैंड का। तो आरव नै देखणा है वो, ज्यांतै किताब ठा ली थी इसनै, अक पाछै मैं टीवी देखूंगा, इब पढ़ूंगा। अर पाछै कई पेड़ पौधे थे जिनके पत्ते बळ रहे थे। मखा चक्कू ल्या के भीतर तै अर आज इन्नै संवारूं। तो जिनके पत्ते पाते बळ रहे थे, वह पेड़ पौधे पत्ते सारे काटे मन्नै बळे ओड़े, अर सारे पेड़ पौधे ठीक करे। अर यो बम्बू प्लांट था, भीतर लाग रहा था, इसमें पाणी बदल्या कोनी, गाम में गए जद यो काट्योड़े पत्ते सुक्योड़े गेर दिए, यो बळ गया था। तो मखा माटी में ला के देखूँ इसनै लाग ज्यागा तो। तो बळ्योड़ा जो वो था, ये खुम्बी के खाली वे थे डब्बे, इनमें ला दिए मन्नै खाद मिला के, अर थोड़ा थोड़ा छिड़क दिया इनमें पाणी, ज़्यादा पाणी गेरया कोनी, बळ जा तो। माटी थोड़ी सिल्ली ए थी, तो हाथ तै पाणी गेर दिया अर ये लगा के पौधे अर पार्क में ड्राम के ऊपर धर दिए थे। घाम कम है, शाम नै धर दूंगी इन्नै भीतर नै। घाम आ रहा था आज तो सही। अर पाछै चाल पड़ी भीतर। अर यो है जिसमें बम्बू प्लांट थे, यो पाणी बदल्या कोनी, ये सूख गया बेचारा पड़्या पड़्या। अर ये दो और थे, ये सही हैं, इनका जांदी पाणी बदल गई थी, उसका बीच में बदलना पड़ा। बेरा ना उसका गमला का फर्क सै के है, माटी आळा सही है। अर बाळक आगे थे बाहर खेलण, तो आरव भी लिकड़ आया था अपणा काम करके ना, या बॉल चल गई थी साइड आळे उसमें दीवार तै बाहर, तो बाळक डोली ऊपर कर लिए आए थे। अर घाम सही तेज काढ राख्या था आज राम नै। ये कॉलोनी के सारे बाळक घाम का में बाहर लिकड़ आए थे, जिसनै पढ़ना था वह पढ़ आए थे। अर इब सारे हो गए थे इकट्ठे। अर इब खेल रहे हैं ये क्रिकेट का मैच। या बात सही है, सारे बाळक एक एक गेम खेल्या करें। तो बाहर बैठे थे हम, मैं ले आई थी अनाया नै खुआण खातर संतरे, और इसकी आंटी मूंगफली ले आई थी। तो अनाया नै पहला तो खाई मूंगफली, इसकी आंटी छोल छोल दी गई और या खाई गई, पाछै संतरे खाए। अब शाम के बज गए थे 3:15, बाहर बैठी बैठी हमनै। फिर आगे भीतर, भीतर आके बनाई मन्नै चा। अर या पाणी की बोतल, पाणी खत्म हो रहा था, गर्म पाणी करके दी भर, अर चा अपणी गई थी उबळ। फिर मन्नै चा छाण ली थी, इब इसकी आंटी अर हम बैठ के पीवांगे चा। आरव नै तो कुछ पीणा नी होया करै, वो तो बिस्कुट हो, रस हो और के में डुबो डुबो के खाया करै बस। अनाया पी ले है थोड़ी बहुत। अर यो मैच आ रहा था, आरव नै भीतर आंदी ए चला लिया था अपणा टीवी। यो मैच नै छोड़ै नी, अर इसका फेवरेट प्लेयर है शुभमन गिल। बोल्या, मम्मी शतक मारेगा, ठीक है। मखा, बेटा देख लिए। राजन आया का मौका लाग रहा था, हम बाहर बैठे थे भीतर, बड़ी बड़ी चॉकलेट काढ काढ सारी खा गई थी आज। तो पाछे चा चू पी के इसकी आंटी जा ली थी अर फिर किताब ठा ल्याई थी, अनाया पढ़ी अर इसनै आण लागी थी फिर नींद। मखा, चाल बाहर खिलाऊंगी तन्नै थोड़ी देर, इब सोया पाछे कोनी बात बणै। तो मन्नै करी बॉलिंग अर अनाया खेली। फिर पाछे इसकै नींद सी चढ़ ए रही थी, भीतर आके भी ट्या ट्या ए करै थी। तो मन्नै चला दिया था टीवी, मखा, कार्टून देख ले तू। अर फिर 4:30-5 बज गए थे, मंदिर की लाइट जला दी थी मन्नै, बर्तन धोए अर आरव तै काट के दिया एक अमरूद। तो एक फाड़ी मन्नै ली थी उसमें तै, अर अमरूद लिकड़या मीठा, तो मखा एक और काट ल्यां हां। तो कटोरी में घाल के दियाई थी मैं आरव तै, क्याम दे दिया था अनाया तै, अर क्याम मन्नै ले लिया था। दो अमरूद काटे थे, तो तीनों माँ बेटियां नै खाए अमरूद। अनाया अमरूद देखदी टीवी देखै है, अमरूद खांदी खांदी टीवी देखै है। आरव पढ़ै था, पेपर है तड़कै उसका। अर मैं करूँगी प्रेस, कपड़े हैं बालकां के स्कूल की ड्रेस वै। फिर प्रेस करया बाद में धर दिया मन्नै दूध ताता, अर या मेथी। इसके परांठे आज बनाऊँ थी, आज खीर बना ली थी तो बनाए कोनी, तड़की खातर धो के धर दी है। तड़की परांठे बनाऊँगी। अर यो चॉकलेट आला देख्या डब्बा काढ के नै, आज सारया का काम कर गई अनाया। दो तीन छोड़ राखी थी। हो गया था जोत का टाइम, तो मन्नै कर दी थी जोत। अर ईब करूँगी दूध ताता, दूध ताता हो गया अपणा। अर ईब चूनो ओसण की बनाऊँगी रोटी। तो 7 बज गए थे, 7 बजे के आसपास रोटी बना ली थी मन्नै। अर रोटी बना के खा ली थी माँ बेटियां नै। अर रसोई साफ कर दी थी मन्नै, बर्तन बर्तन सिंक सांक सारे कर दिए थे साफ। अर बज गए थे 7:40 का आसपास। फिर मखा थोड़ी देर बाहर घूम ल्यो, तो आरव ठा ल्याया था आपका बैट बॉल अर मेरे पै करवाई थोड़ी सी बॉलिंग, पाँच छः बॉल कराई। मखा भाई रोटी खाई सै, घूम लेण दे थोड़ा बहुत। अर अनाया चलावै थी अपनी साइकिल, इसनै टीवी देखण कोनी दिया। टीवी चलाओ तो दोनों नै एक वो चाहिए कोनी, अलग अलग देखेंगे। तो ये रात का टाइम हो गया था, मंदिर की लाइट बंद कर दी थी मन्नै, पर्दा लगा दिया था। अर आरव अपणा मैच का में बड़ रहा था, इसका मैच चल रहा था। आज देख के ए सोवैगा, 8:30 बज गए थे। अक कौण जीतैगा अर कौण हारै, मैच नहीं छोड़ै। अर अनाया कै आ गया था फोन, या बड़ गई थी फोन में। फिर इसका पापा आ गया था, सोए कोनी थे हम, मैच देखण लाग रहा था आरव। ये ले आए थे मोमोज, तो आरव नै अर मन्नै खाए मोमोज। अनाया गई थी आज सो टाइम तै, अर इसके पापा नै खाई रोटी। अनाया नहीं खाए आज मोमोज, पहले सो ली थी या रो के टीवी खातर। अर फिर हमने बैठ के करी प्रार्थना। अब पूरे दिन में कोई भी भूल चूक होई हो तो भगवान जी माफ़ करियो। अर भगवान का करके शुक्रिया अदा। अर इब हम सोवांगे। जाणा अनजाणा में कोई भी भूल चूक होई हो तो भगवान जी माफ़ करियो। बस या ही दुआ है, रोज या ही मांग के सोवां हां भाई, अक कोई भी भूल चूक ना हो, म्हारा घर में सुख शांति बनी रहवै बस। अर भगवान तै या ही प्रार्थना है, सारा का घर में सुख शांति बनाए राखै। आप सब अपणा घर परिवार में सुख शांति तै रहो भाई। बस जय श्री श्याम। आज की सारया नै राम राम।